महाकाल म्यूजिक पावर डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। दस दस देबो तोरा 20 गे 20 गे 20 गे दस दस देबो तोरा 20 गे तोरा ढोड़िए में लेबो हमें 30 गे तोरा ढोड़िए में तोरा ढोड़िए में तोरा ढोड़िए में लेबो हमें 30 गे ज्यादा बोला में तगालो देबो 20 गे तोरा ढोड़िए में लेबो हमें 30 गे तोरा ढोड़ी तोरा ढोड़ी तोरा ढोड़ी में लेबो हमें 30 गे। महाकाल म्यूजिक पावर पूरी डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हटियो हमें नाराजी से बहुत धधाइल पहला बेरी गोरी बारू हमारा बेटाइल हमारा बेटाइल हमारा बेटाइल हटियो हमें नाराजी से बहुत धधाइल पहला बेरी गोरिया बारू हमारो बेटाइल गोरिया बड़ी सुंदर लागो तोहर बीच गे बीच गे बड़ी सुंदर लागो तोहर बीच गे तोरा ढोड़िए में लेबो हमें 30 गे किस गे किस गे तोरा ढोड़िए में लेबो हमें 30 गे। महाकाल म्यूजिक पावर पूरी छौरा सगर बन करतौ शरम गे राइटर रंजन राज तोरा मिलतौ हरदम गे मिलतौ हरदम गे मिलतौ हरदम हे गे छौरा सगर बन करतौ शरम गे राइटर रंजन राज तोरा मिलतौ हरदम गे मिलतौ हरदम गायक कमलाल लेतौ तोरा किस गे किस गे किस गे गायक कमलाल लेतौ तोरा किस गे तोरा ढोड़िए में लेतौ छौरी किस गे तोरा ढोड़िए में ले